ऊपर ऊपर तो हमारा तो जांगे देखे ही में गिरा दिलन। ओह माय गॉड, तो का हाल बा भाई लोग, ठीक बानू? आशा विश्वास बा कि ठीके होई। मतलब आज एगो वीडियो लेके आ गेल बाड़ी, बिल्कुल इंटरेस्टिंग वीडियो, मतलब देखे में मजा आ जाई। तो भाई आज वीडियो हम बनावे वाला बानी कैफ कॉमेडी के ऊपर। मतलब थोड़ा देखल जाओ छिनरी भौजी सके का करतिया सब। आजकल तो यही लेके चर्चा चलता है यूट्यूब पर, गर्दा उड़ा के। हमर गांव के बारन प्यार लवर। ए भौजी, माने तू हिनकरा के लवर न कह, ई सरवा लवर नहीं खे, ई बूढ़वा बा बूढ़वा। सरवा का शकल देखा ताड़ू, मार साले का खोपड़ी तोड़ साले का। तो भाई ई वीडियो बनावे के मकसद एक एगो बा, मतलब सिर्फ एगो इंटरटेनमेंट के लिए वीडियो बना था, सिर्फ हंसी मजाक के लिए। एके मतलब दिल पर मत लिया, वीडियो देखिए, हंसिया और हंस के भुला जाइए। हमरा से मन भर गेल बा ठोकर ठोकर। कहा ताड़ू की ठोकर ठोकर एकरा से ठोकवैले बाड़ू। ए साला के खड़ा होते न होई त तोरा के ठोकत होई कहां से हो? हौ काहे आ गेल ये बाड़ी। हां आ दादा सरौ बूढ़ऊ, एके छोड़ दे, ई हमर माल हिया। एके छोड़ दे के छुओ मत, ना तो छुइला नु तो तोर साले देह में तो जान बाना तोरा। प्राण लाण देखते टंगा जाई तोहर। ये बड़ी अच्छी बात कही आप। बहुत सुंदर बाड़ी। हाँ दादा, तू तो बिना खोले 3 दिन। तो का रे सरवा बूढ़वा, मतलब बिना खइले तू 3 दिन करबे? हई हमर लाणवा दिन न होई तोरा से, हैं? साले तू तो सामान देखते सर चिहा के बानर हो जाएबा। 3 दिन का दे करी है। माल मारे के बा रोज ही ना, तो सब दवाई खाइल ठीक है ना बा। तू माल बाड़ू हमर, ओकरा से प्यार मत करिह। प्यार कइलू ना तो तोरो सामान लिया, तोरो सामान फाड़ देम। अरे दादा, ओ साला बुढ़वा से कुछ होए वाला बा? हमनी में कमी बा का? इहा माल से ठोका लई, ये मिछावर कर देम हम। बेमाल से ना ठोका लई। अच्छा तो तोहनी ये फेरे में बाड़ू कि मतलब ठोकवाइबू आ पैसा हिनकारा से बुढ़ऊ से लेके आइला से निकल जेबू। बड़ी बढ़िया सोचले बाड़ू। अगर निमन आदमी के पाला पड़ल लू, पैसा तो दी, लेकिन दीने में तेरे गन दिखा दी। इहो याद रखी है। माल निकाला ना माल। ये माल तो बैंक में बा। तो इहवा लाड़ चटे अइल जब माल बैंक में बा, तो माल जब चाही माल से भेंट करे जाल जाला तो पैसा लेके जाल जाला। खालिए गेल बड़ा तो का तोरा मिल जाई? सुना तो नहीं ख भौजी का कहती है? इहा माल से ठोका लई। हाँ सुन ले ला, यहाँ माल से ठोका लई। भौजी के माल देब तब वही ठोकवाई, आ तू पैसा झट खातिर देब, तोरा से होए वाला बा? मंगनी में भौजी से पैसा लूट लिए ना, तू वही के वही रह जेब लड़चट बुढ़ऊ। सर घर का आयल बड़ा ने लंग माल लेवे आयल बड़ा। ये धोतारन देह में जान नहीं के माले मर। माने हम कहत रहनी है नु कि तोरा से ना होई। भौजी सुना तोरा का कहती है भौजी कि देह में जान बढ़ले नहीं खे आ माले मरब। साले तू तो ऐसे ही ढह तोरा से होई। जा दूध पिया, चंपरास खा, तब वही लाड़ चढ़ के बानर हो जेब। जल्दी तय का। बाप रे बा, इतना जोर से? पूरा घुसा देले बा। अरे तोहर बहिन चो तो छौरी, तू एके तो चिल्ला तड़े गस के घुसा देले बा का? हम सोचत रहनी है कि बुढ़वा से कुछ न हो, उ तोरा के तो चिलवा देले के बेर में। अरे दादा, बुझाता बुढ़वा में पावर बचल बा, गोली खा के आयल हुई। ठोकवावा ना सुबु बैगो ना खेला। ए नानू के इतनी छुकी तो है नहीं बुढ़ो। नहीं चुके है तब का तोरा कुछ बुझात होई हो? कहला के होई पैसा से तोरा मतलब बाटे। कैसा लगा मेरा मजाक? आई अगर भाई वीडियो थोड़ा भी अगर अच्छा लागल हो तो प्लीज भाई चैनल के सब्सक्राइब कर लिया, आ लाइक आ कमेंट में लिख के जरूर बताइए कि मतलब वीडियो कैसन लागल, आ का कमी बा आ का सही बा।